जान साच कहतानी ठीक हाल नइखे तू देखलू जब से वीडियो कॉल कई के। जान साच कहतानी ठीक हाल नइखे तू देखलू जब से वीडियो कॉल कई के। फोनमा पबतिया वाला से कुछ खास नहीं होला। करवट फेरी रतिया में बर्दाश्त नहीं होला। करवट फेरी रतिया में बर्दाश्त नहीं होला। देखले बहनी जहिया से ये हो रानी कहिया से बढ़ल हमर दिल के धड़कन बा। होला कंट्रोल नहीं मारता जवानी ढाही बस में न रहत हमर मन बा। असरे में जिया तानी हो असरे में जिया तानी टाइम पास नहीं होला। करवट फेरी रतिया में बर्दाश्त नहीं होला। करवट फेरी रतिया में बर्दाश्त नहीं होला।